सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 5 सितंबर शिक्षक दिवस हे। सभे गुरुजन के नमन करही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू लातूर में विश्व शांति बुद्ध विहार के कैलन उद्घाटन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रुनेई के बाद सिंगापुर पहुंचलन। वहां कैल गेल उनकर जोरदार स्वागत। राहुल से भेंट कैलन पहलवान बजरंग पुनिया आउ विनेश फोगाट। दुनों लड़ सकहत चुनाव। अब गुलजार बाग प्रेस में करावल जाए सरकारी दस्तावेज के छपाई। सासाराम में 225 गो तोता और 6 गो तितिर के साथे 2 गो तस्कर के कैल गेल गिरफ्तार। त्रिपुरा के 2 गो उग्रवादी समूह के बीच होयल शांति समझौता। लंगुराही और पचरुखिया जंगल से 4 गो प्रेशर आईईडी पुलिस कैलक बरामद। यूक्रेन के रियासी इलाका में रूस के गिरल मिसाइल, 7 आदमी के है मौत के खबर। कीव के जंगल में लग गलक है आग। तेल अवीव में प्रदर्शन जारी। प्रदर्शनकारी के मांग है कि जौन बंधक हमास कैलक है ओकरा जल्दी छोड़ावल जाए। सेमी कंडक्टर बनावे में सहयोग करत सिंगापुर। गया शहर के डेंगू ग्रस्त इलाका में फॉगिंग के काम फिर से शुरू करा देवल गेल। 7 सितंबर के गया जी आ सकहत मुख्यमंत्री नीतीश कुमार लेतन पितृपक्ष मेला के जायजा। बांके बाजार के डेल्हो में डायल 112 पुलिस पर कैल गेल हमला। खिजर सराय के मकसूदपुर से भी न पकड़ल गेल भेड़िया। भेड़िया एक दिन पहले एगो आदमी पर कैलक हल हमला। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस ओलंपिक में चीन अभियो सबला बेसी पदक लेके नंबर 1 पर है, तब भारत 24 पदक के साथ नंबर 13 पर पहुंच गलक है। राजस्थान रॉयल के मुख्य कोच बनतन राहुल द्रविड़। सबालेंका लगतरिये चौथा बार अमेरिकी ओपन टेनिस के सेमीफाइनल में जगह बना लेलन। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।